तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज मैं हूँ खैरागढ़ और ज्ञानेश कौशल भाई यहाँ, और संगवारी हो, ये हरे ओकर बड़े भाई टोमेश कौशल। टोमेश कौशल। और संगवारी हो, आप मन ला बतात बहुत खुशी होत कि टोमेश कौशल भाई और ज्ञानेश कौशल भाई के एक चैनल हवे, जेकर नाम है खबड़ा करके। तो संगवारी हो, एकर अलग ही चैनल के महत्व हवे कि चैनल में आप मन ला हमेशा छत्तीसगढ़ी व्यंजन, हमर स्वादिष्ट पकवान, जो पारंपरिक पकवान है, जैसे कि चीला, फरा, सुहारी, अरसा और कई प्रकार के जितना भी व्यंजन है, जेला बड़ा मस्ती मजाक के साथ आप लोग परोसे के कोशिश करही। तो फिर इस चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दे रहा, ताकि भैया मन के जो आप मन ला परोसे के कोशिश करत हे, आप मन तक पहुंचत रहे। तो फिर चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर दो, बेल नोटिफिकेशन दबाए बिल्कुल झन भुलाओ और फुल मया बरसाओ, ताकि हर व्यंजन आप तक पहुंचे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं आप मन के ज्ञानेश। मैं आप मन के टोमेश। तो संगवारी, हमन फिर से आ चुके हैं आप मन बर वीडियो लेके नया। तो आज हमारे पास तो ज़्यादा कुछ नहीं है, लेकिन है तो बहुत कुछ है यार। काबर कि अभी ये चीज़ मिले बर नहीं मिल पाए, तेकर वजह से अभी अच्छा है हमर बर। अब हमन ह सिर्फ अभी चार ठो बस ला मंगा हन, और जेमे भाई के पास दो ठो है, मोर पास दो ठो है। और तो एमे चैलेंज ऐसे रही आज के कि एमे के सबसे पहली कौन खत्म करही दोनों ला, ठीक है, कौन खत्म करथे। और जेन हारही तेन ला एक ठन भांटा खाना है। हाँ, भांटा खाना है। भांटा खाना है एक ठन। देखा भांटा होती, तो देख, ये भांटा है, भांटा के तीर में बैठे ना मन। पूरा भांटा है। पूरा भांटा लगे एती अब, ठीक है। अब हमन हा एमे कार बैठन, काबर कि कटहल के पेड़ है, आप मन देख सकते हो, बहुत बड़े कटहल है। और ओकर नीचे में मस्त ठंडा ठंडा हवा चलत है, और वो ठंडा ठंडा हवा चलत है, एमे हमन हा करने वाला हन चैलेंज, ठीक है। तो पहले स्टार्ट करतन, चल ठीक है। तो चैलेंज में बने रहो संगवारी हो, तो देखो लास्ट तक वीडियो। ठीक है, तो शुरू करथन। एक, दो, तीन। तीन ला ते बोलबे, रुक जा, रुक जा, रुक जा। स्टार्ट ला ते बोलबे, चल। हाँ, वाह। स्टार्ट में धोखा है। हाँ, चल, एक, दो, तीन। जो खाए टकाटक हो जाए बार बार। खाबे कुछ झन? मजा आ गया। बहुत दिन में लॉकडाउन के बाद। एमन तो खाबे ही थे। हम नहीं खाओ। हम नहीं खाने के। लेकिन आप मन के लिए लेके आए। तो वो मन ला देन ता, कोई का खाए? हाँ। कौन खाबे? प्यास में। तोर में कम है। मोर गलती? कंपनी वाले। छोटे लइका के साथ खा एकदम जबरदस्त। वो नहीं, मुंह साफ कर पहले। हाँ। मैं जीत गया, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अपन खाए के बाद देख के देख। कसम से नहीं होए, कसम से नहीं होए। खा, खा देख, नहीं, रुक, ए, मैं रहा ना, देखा, नहीं होए। पूरा साफ कहाँ है? ऐसे तो ऐसे खा लेनी चाहिए। मजाक नहीं, साफ नहीं होए। नहीं, हर के, हर के, हर के। देख, हाँ, ले। वो देख, पूरा वो देख, वो देख, हवा ले, ते देखा। उतना पन्नी लटक ही रे दांत में, तो कैसे खाते हैं? भारी दिमाग लगाथे, भारी दिमाग। हार गे, चल। नहीं, ते हारे। नहीं, चल, हार गे। भाटा खाए बर तैयार। मजा आ गे। पहली बार भाटा खाई मैं एक घाव। देख लो, गौर से देख लो चेहरे को। ता अब मोला खाए लगी भाटा। भाई, ओ दरी ते खाए रहे। मैं भाटा खाए रहे, ओकरे कैसे लगे रहिस वैसे भाटा खाए रहे त? भाटा के स्वाद एकदम मस्त आथे, लेकिन जब खाबे नहीं, हाँ। और राइल लगही, और पानी ला, ए, पानी ला, लोटा ला। पानी ला ले भैया, का पता। मैं दिखत हूँ ना? सही में खाओ। वाह, मजाक वाले। ले ना अगली बार भाई को छोड़, इसमें डाल दे। नहीं, ऐसे थोड़ी। मैं दू तीन घाव खाऊं, मिर्चा खाऊं, भाटा खाऊं। सही में खाओ। लगातार बने रहो संगवारी हो चैनल में, देखत रहो कैसे खाथे कचम कचम। चल, स्टार्ट करते हैं। हाँ, पूरा खत्म करेंगे। मजा आथे, मजा आथे। मजा ले, मोला तो मजा आ गया। पहली बार हरा मिला। अरे, एक नंबर, क्या स्वाद, एक तरफा, लाजवाब, गजब। एक तरफा एक्सपीरियंस। थोड़ा भी नहीं जा। मोला ही कहीं करवा दे। मैं कहीं कर लूँ। मजा आ गया। खैर, मैं चैलेंज कंप्लीट करे, खाए बर खाओ। चलो, कुंदरू ला ले, दे कुंदरू ले। हाँ, जा कुंदरू ला। वही दे। ए, गुलशन, जा कुंदरू ला। भयानक हे, भयानक, अजीब टाइप के, पक्का वो यहू कर रहिस होही। वो पाए वो। बहुत बेकार हे, भाटा सब्जी बस में बने लगथे चूरे के बाद। कच्चा मत खाओ, खाओ। ए, दादा गो। धोखा से मत खाओ, कहा। एला आदमी मन कैसे खात होही कच्चा, तो वही मन जाने। बिल्कुल, मतलब, मुंह भर में देख ले, एक कन अंदर नहीं गए, मुंह भर में गिस ते में तुरंत चालू। तो फिर मोर दूसरा चैलेंज मिले हे, ये कुंदरू। कुंदरू घलो इसने तो नहीं, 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 एकदम अलकरहा चीज। वाह। तो ए, मोर क्या है? तोला खीरा खा बर नहीं दे, कचम कचम खा देते हैं। पनिशमेंट करे रहो तोला। कोई बात नहीं, संगवारी हो, मजा आ गया, एला उठी तो खा लूं मैं। चैलेंज में मजा आइसे टकाटक। फिर से कर दिन बाद खान, ऐसे खाए बर। एको कन नहीं बचे हे वो। एक आध ठन। ये पक्का नहीं खा नहीं बचे, देख ले, सब साफ। तो संगवारी हो, उम्मीद है कि आप मन ला ये वीडियो बहुत पसंद आइस होही, और ज़्यादा पसंद नहीं होइस फिर भी यार लाइक कर दो, काबर कि बना हन वीडियो ला। आप मन बर बना हन वीडियो ला, तो लाइक करो हमर वीडियो ला, और जितना हो सके उतना शेयर करो। और का करना है चैनल ला? पूरा फैला देना है पूरा दुनिया में। चैनल ला पूरा फैला देना है और सब्सक्राइब करना है चैनल ला, सबसे बड़ी बात तो। आप मन जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो तो खबड़ा चैनल ला हमर सब्सक्राइब करो, काबर कि एमे नवा नवा चैलेंज के साथ हमन वीडियो में आते रहिबो और नया खाना के साथ। तो संगवारी आप मन ला लालच देते रहिबो। नहीं यार, लालच नहीं। अरे, ये तो चैलेंज वाले बात है, जाहिर सी बात है, आप मन ला हमर खावा ना अच्छा पसंद आई तो आप मन भी खाहू। तो लालच तो होई के। तो संगवारी हो, ज़्यादा लेट ना करके हमन फिर से वीडियो ला बंद करथन, फिर अगली बार मिलबो वीडियो में। तो इंस्टाग्राम आईडी मोर है ज्ञानेश कौशल, सब कोई जाओ, ज्ञानेश कौशल 05 फॉलो करो। और भाई मोर है टोमेश 846। हाँ, तो सबके सब जल्दी जाओ, लिंक डिस्क्रिप्शन का कथे गा, वही में है। डिस्क्रिप्शन बॉक्स में। हाँ, वही में हवे, जल्दी जाओ और फट लेना फॉलो करो, फॉलो। ठीक है, फिर से मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़, जय जोहार, bye bye, good bye, good night, good night. अगली वीडियो में बहुत जल्दी आता। चल ठीक।